13,000 का वरी मक्के फतेह थियण वारा 10,000 सहाबा उन जो 12,000 का शान मथे थी 10,000 का बाद में वरी जेके सुलह हुदैबिया जे मकाम ते 1400 सहाबी आया उन जो मकाम वरी 10,000 का सुभान अल्लाह इन जे करे वधी जो अल्लाह रब्बुल आलमीन सभिनी सहाबा जो बयान कुरान में कयो हदीस में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम बयान कयो पर इन 1400 सहाबा जो बयान अञा अल्लाह रब्बुल आलमीन वॾे अंदाज़ में बयान कयो लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीन इज़ युबाहिऊनक तहत अश-शजरति फअलिम मा फी क़ुलूबिहिम अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो ये 1400 सहाबी मोहम्मद रसूलुल्लाह तो दे हथ ते बैत करण वाला सहाबी इन्हनि सहाबिन खां अल्लाह राज़ी आया ऐं इन्हनि जे दिल जो इम्तिहान अल्लाह पाण वरतो आहे उलाइक अल्लज़ी नमतहनल्लाहु क़ुलूबहुम लितक़वा इन जी दिलियूं जेके तक़वा जा भरियूं पयूं सुभान अल्लाह मोमिन सजण वारो केर अल्लाह रब्बुल आलमीन लिखियल किथे आहे कुरान मजीद में जंहिंजी हिफ़ाज़त करण वारो अल्लाह रब्बुल आलमीन इन्ना नहनु नज़्ज़लना ज़िक्र व इन्ना लहु लहाफ़िज़ून इन कुरान जी क़यामत ताईं हिफ़ाज़त करण अल्लाह रब्बुल आलमीन जी ज़िम्मेदारी दुनिया के अंदर हर माण्हू चवंदो आहे मोमिन है नमाज़ पढ़ण वारो चवंदो मोमिन है आज़ी रोज़े रखण वारो चवंदो मोमिन है हज करण वारो चवंदो मोमिन है ज़कात ॾियण वारो चवंदो मोमिन है ग़रीबन जी ख़िदमत करण वारो चवंदो मोमिन है पाड़े वारनि जी ख़िदमत करण वारो चवंदो मोमिन है आज़ी बंदे इज़त पियण वारो चवंदो मोमिन है आज़ी पर तस्दीक इन जी केर करे मोमिन सजण वारो त हर को पर तस्दीक तो कयो न कुरान हदीस में तस्दीक तो हो तो मोमिन केरा अल्लाह रब्बुल आलमीन इन सहाबा जी मोमिन हुजण जी तस्दीक कई लक़द रज़ियल्लाहु अनिल मुमिनीन इज़ युबाहिऊनक तहत अश-शजरति फअलिम मा फी क़ुलूबिहिम आऊं इन्हनि मोमिन जी तस्दीक अल्लाह रब्बुल आलमीन करे पियो पर राज़बे जो सर्टिफिकेट मिले पियो सुभान अल्लाह दुनिया के अंदर माण्हू चवंदा आहिनि अल्लाह वाला जी कहिड़ी ॻाल्हि में राज़ी आहे के गायन जे पोयां के फ़क़ीर जे पोयां के बशकरनि जे पोयां अल्लाह वाला जी कहिड़ी ॻाल्हि में राज़ी आहे कि 1400 साल अॻु में अल्लाह रब्बुल आलमीन राज़बे जो सर्टिफिकेट कुरान में ॾेई छॾियो सुभान अल्लाह साईं इहे मोमिन जिन मोमिन जो दिल जो इम्तिहान अल्लाह वरितो हाणे इन्हनि खां राज़ी बणिजी वियुसि हाणे अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो इन्हनि मोमिन जे रस्ते खां जेको थिड़ी करे हले थो मोमिन जी वज़ाहत थी हाणे मोमिन जे रस्ते खां वरी माण्हू थिड़ी करे हले थो उबती ज़िंदगी गुज़ारे थो कुरान बयान थो करे वमन युशाक़िक़ि रसूल मिन बैनि मा तबय्यन लहु हुदा व यत्तबि गैर सबीलिल मुमिनीन नुवल्लिहि मा तवल्ला व नुस्लिहि जहन्नम वसाअत मसीरा सूरत निसा 5 सिपारो अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो जे कुरान जा चिट्टा दलील नाज़िल थी वञण खां पोइ अल्लाह जे रसूल जी मुखालिफ़त कई जी अल्लाह के रसूल जी मुखालिफत कई वयत्तबि गैर सबीलिल मुमिनीन मोमिन के रस्ते का उबतर जिंदगी गुजारी मोमिन जी ताबेदारी न कई मोमिन जी वज़ाहत दी सहाबा मोमिन कुरान जी गारंटी दी हाणे अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो अल्लाह के रसूल जी नाफरमानी कई सहाबा मोमिन उन जी जेका नाफरमानी कई साईं हाणे छा थींदो अल्लाह फरमाए तो नुवल्लिहि मा तवल्ला जेड़े पासे मुंह करे हलंदा देखो ॾेई छॾींदो हलो वञे केरु चवे अल्लाह रब्बुल आलमीन चवे किथे तो कुरान में हां नुवल्ली खोले ॾिसो हिते कुरान जॾहिं पिया त मथा चवंदो मौलवी साहब हवाई फायरिंग करे नुवल्लिहि मा तवल्ला जेड़े पासे मुंह करे अल्लाह फरमाए थो देखो ॾेई छॾींदो वञा अॻिते हलो वो नुस्ली जहन्नम ऐं इन जी जाइ जेका जहन्नम आहे ऐं ख़ुदि चओ कुरान तो चवे ऐं कुरान में अल्लाह रब्बुल आलमीन तो चवे ऐं वो कुरान जो मोहम्मद रसूलुल्लाह ते मथां नाज़िल थियो जंहिंजी हिफ़ाज़त करण वारो अल्लाह रब्बुल आलमीन नुवल्लिहि मा तवल्ला व नुस्लिहि जहन्नम ऐं जेड़े पासे मुंह त उन पासे देखो ॾेई छॾींदो इन जी जाइ जहन्नम वसाअत मसीरा जेका तमाम बुछड़े रहण जो जॻह आहे हाणे जो अॻिते अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए तो अबू बकर सिद्दीक़ जो बयान करणो आहे इन जे करे जेको तो वज़ाहत कंदो वञा इन 1400 सहाबा खां 1000 जंगे उहद वारनि सहाबा जो मक़ाम मथे वरी जंगे बदर वारनि 300 रहण वारो जंगे उहद वारनि 1000 खां मथे हाणे मक्के जा मुहाजिर ऐं मदीने जा अंसार इन जो ज़िक्र अल्लाह कुरान में बयान कयो
वसाबिकूनल अव्वलून मिनल मुहाजिरीन वल अंसार वल्लज़ीना तबअूहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु। सूरत तौबा 11 सिपारो पहिरें पेज ते खोले जो 100 नंबर आयो। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो ये मुहाजिर जेके हिजरत करे मक्के खां मदीने आया ऐं मदीने जे अंसारनि मुहाजिर जी मदद ऐं नुसरत कई। अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो ईमान में पहिरें नंबर जा, ईमान में पहिरें नंबर जा। इमाम मालिक रहमतुल्लाह अलैह इन आयत जे तफ़सील में बयान कयो त क़यामत ताईं जमायतूं हलंदियूं टे, क़यामत ताईं जमायतूं हलंदियूं टे, ॻाल्हियूं साईं टे, ऐं टिनी जो दलील ॾिनी क़ुरान मां ऐं उहो दलील ॾिनी इन आयत मां। वसाबिकूनल अव्वलून मिनल मुहाजिरीन हिकिड़ी जमात मुहाजिर जी पाण शामिल थी सघंदा कोन थी सघंदा जो मुहाजिर पाण अॻु में गुज़री आहे 1400 साल अॻु में उन्हनि हिजरत कई मक्के खां मदीने दुख ऐं तकलीफ़ूं उन्हनि थियूं उहे असां अॻे गुज़रियासीं मुहाजिर में शामिल कोन थिया। वल अंसार ऐं अंसार में शामिल कोन थिया जो उन्हनि मुहाजिर जी मदद नुसरत करी उहे ॿई जमातूं असां खां निकिरी वयूं। पर वल्लज़ीना तबअूहुम बिइहसान रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु जिन सोने नमूने सां इन्हनि मुहाजिरनि अंसारनि जी ताबेदारी कई। सुभान अल्लाह। टी जमात आया, टी जमात कहिड़ी आहे जिन मुहाजिरनि अंसारनि जी ताबेदारी कई। ऐं लिखियल किथे आहे क़ुरान में बयान करण वारो मोहम्मद रसूलुल्लाह मोकिलण वारो अल्लाह रब्बुल आलमीन। हाणे अल्लाह रब्बुल आलमीन फरमाए थो टी जमात में क़यामत ताईं अचण वारा शामिल थी सघंदा, क़यामत ताईं अचण वारा शामिल थी सघंदा। पर जिन सुहिणे नमूने ताबेदारी कई सही छा मिलंदो? रज़ियल्लाहु अन्हुम व रज़ू अन्हु अल्लाह जे राज़ पे जो सर्टिफिकेट मिलंदो। कंहिंजो? पोइ माण्हू चवंदा आहिनि त जेको अल्लाह वारा जी कहिड़ी ॻाल्हि में राज़ी आहे? गहना बि चवनि पिया, फनकार बि चवनि पिया, मशकरा बि चवनि पिया, दुनिया जा इंसान बि चवनि पिया, पोड़ियूं पकियूं सभु जेके उहे बि चवनि पियूं अल्लाह वारा जी कहिड़ी ॻाल्हि में राज़ी आहे? ग़रीब खे ख़िदमत करियो, फ़क़ीर खे मानी ॾियो, ख़ैरात करियो, जेको नगर नियाज़ करियो, जेको मस्जिदूं ठाहियो, हीअं करियो, मदरसा करियो, अल्लाह वारा जी कहिड़ी ॻाल्हि में राज़ी? 1400 साल अल्लाह वारा में क़ुरान में बयान करे छॾियो त अल्लाह जे राज़ पे जो सर्टिफिकेट हासिल करणो अथव त सहाबा जी ताबेदारी करियो मुहाजिरनि अंसारनि जी। कुल इन कुंतुम तुहिब्बूनल्लाह फत्तबिऊनी युहब्बुकुमुल्लाह फयगफिर लकुम ज़ुनूबकुम वल्लाहु गफूरुर रहीम। अल्लाह रब्बुल आलमीन चए थो पंहिंजे हबीब किबरिया हज़रत मोहम्मद मुस्तफ़ा सल्लल्लाहु अलैहि वसल्लम खे दुनिया ते ऐलान करे ॿुधा त जेको बि चाहे तो अल्लाह मूंसां मोहब्बत करे ऐं अल्लाह मुंहिंजे मथां रहमत जो मींहुं वसाए अल्लाह मुंहिंजे मथां राज़ी बणिजी वञे त मोहम्मद रसूल जी ताबेदारी करे त अल्लाह उनखां मोहब्बत रखंदो, प्यार रखंदो, राज़ी बि बणिजी वेंदो। तो साहबा ताबेदारी मोहम्मद रसूल जी करे ॾेखारी। जॾहिं हू बहु ओड़ी ताबेदारी करे ॾेखारियो त अल्लाह रब्बुल आलमीन उन जो सर्टिफिकेट ॾिनो त इन जी ताबेदारी कंदो त अल्लाह राज़ी आहे। सुभान अल्लाह। अबू दरदा सहाबी आहे, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम नमाज़ पढ़ी करे इशा जी वञनि पिया। अबू दरदा पोयां अचे पियो, साईं जन हथ जो इशारो कयो, अबू दरदा सहाबी बीह रहियो। हिकिड़ी रवायत में अचे थो साईं जन तहजुद जे लाइ आया मस्जिद नबी जे अंदरि, ॿी रवायत में चए साईं फजर जे लाइ त आया जेको तो मस्जिद नबी में अबू दरदा उन जगह ते बीठो आहे पेरनि भर। ताबेदारी आहे, ताबेदारी आहे न, पेरनि भर बीठो आहे। अबू दरदा ने ख़बर छो बीठो ई साईं तव्हां हथ जो इशारो कयो, मूं सम्झो तव्हां हुकुम कयो आहे त पीउ रहो ऐं बीठो आहियां, हाणे मुंहिंजो हिकिड़ो क़दम अॻियां हलंदो तॾहिं अबू दरदा जहन्नम में वेंदो, जेकर हिकिड़ो क़दम पोइते वेंदो तॾहिं अबू दरदा जहन्नम में वेंदो। इन जे करे सॼी राति ते पेरनि भर बीह करे अल्लाह ताला में सॼी करे ॾे न। इहे ताबेदारी मोहम्मद रसूल जी इन्हनि मुहाजिरिन अंसारनि करे ॾेखारी। अल्लाह रब्बुल आलमीन 1400 साल अॻु में उन्हनि जा सर्टिफिकेट ॾेई छॾिया। हाणे हिननि जी ताबेदारी तव्हां कंदो त अल्लाह तव्हां सां राज़ी बणिजी वेंदो। पर इन में 313 खां वरी मक्के जे जिन हिजरत कई 114 उन तकलीफ़ वॾियूं थियूं, उन्हनि मदद कई, नुसरत कई, पंहिंजे वतन में वेठा हुआ पर उन्हनि जिन वतन छॾियो, पंहिंजो मुल्क छॾियो, उन्हनि जे मथां जेके दुख थिया हुआ उहे उन्हनि खे ख़बर हूंदी उन्हनि खे केतिरा। वरी उन्हनि 114 वारनि हिजरत वारनि खां 82 ॼणा जेके शोबे बीबी तालिब जे घाटी जे अंदरि क़ैद हुआ, उन्हनि जो शान इन्हनि 114 खां मथे। छाजे करे
3 साल घणा 3 साल खाइण बि बंदा पीअण बि बंदा वणनि जा पन खाई करे गुज़ारो कयो रोज़ोदार को 15 कलाक थियंदा 2 मिंट लेट दी थे मौजन जे पाए वणे टे में थियो वारो कुर्बान के दे 15 कलाक थियन हाणे उमर था अल्लाह जा बाना ही 15 कलाक और 3 साल जिन साहबा बिना पानी बिना खाइण पीअण जे वण जा पन खाई करे गुज़ारी जिन तकलीफ़ ॾिठी उहा तकलीफ़ तव्हांखे यादि अचणु खपे जिन रमज़ान जो रोज़ो रखो था ख़बर क़दुरु थींदो त हुननि तकलीफ़ छा ॾिठी वरी उन्हनि 82 ॼणनि खां उहे 40 जेके दारे अरकम में साहबी आया उन जो शान मथे इन जे करे जो उन टाइम में जेको कलमो पढ़ण वारो हो उनखे ज़िंदगीअ तां पंहिंजे पाण तां जेको हथ खणणो पवंदो हो जान जो नज़रानो पेश करणो पवंदो हो इन जे करे 40 ॼणनि जो उन्हनि 82 ॼणनि खां शान मथे सुभान अल्लाह इन्हनि 40 खां वरी 10 साहबा जो शान मथे अशरा मुबशरा जेके चइबो अबू बकर फिल जन्नत उमर फिल जन्नत उस्मान फिल जन्नत अली फिल जन्नत तलहा फिल जन्नत जुबैर फिल जन्नत साद फिल जन्नत सईद फिल जन्नत जुबैर फिल जन्नत अब्दुर्रहमान बिन औफ फिल जन्नत इन्हनि साहबा के जीअरे नबी सही जन्नत जी खुशखबरी सुभान अल्लाह जिनके जीअरी जन्नत जी खुशखबरी मिली उन जो शान मथे थियो वरी इन्हनि 10 साहबा का चैन जो शान मथे सुभान अल्लाह समझाई वाला वजाहत जे ताई खबर पैदा अबू बकर जो शान किया आला या फजला इंशाअल्लाह ये दरगो अबू बकर जो बयान करे वना समझ में नई गाली कान अचिया मोदी साहब ने छा चयो इन्हनि 10 का शान चैन जो मथे जिक्र अल्लाह कुरान नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जो को पांच हदीस मुबारक के अंदर कयो अरहम उम्मती बि उम्मती अबू बकर व शद्दुम फी अमरिल्लाह उमर वास्तकुम अया उस्मान वाक़ज़ाहुम अली सुभान अल्लाह ये नबी सही नाला सुभान अल्लाह इन जो शान जो को उन्हनि 10 साहबा का भी मथे शाहबती भेटाई पांजे किताब जे अंदर रिसाले जे अंदर बयान कयो सुभान अल्लाह अवल अदीबन जो इज़हुमा फिल गार बियो आदिल सिदरवार बियो जिन्नूरैन ज़हूरैन तुरे बदी दस्तार चौथे कयो कोट खैबर जो फतेह दरबार ये चारी जगह चौधार होया हिका गावे सुभान अल्लाह इन्हनि चैन जो शान मथे सुभान अल्लाह इन्हनि चैन का वरी बिन जो शान मथे सुभान अल्लाह चैन में वरी बिन जो शान मथे पेरी तो दुनिया में मिसाल दिया पोरी दुनिया जो मिसाल चाहे साईं न्याणू पुट जी जगह ते न्याणू पुट जी जगह ते सहुरो पी जी जगह ते ये चवंदा न दुनिया में बाबा सहुरो अबे जी जगह ते आ न्याणू पुट जी जगह ते आ जेका अबे जी अहमियत आ उहा पुट जी अहमियत साॻी थींदी पुट तो पुट अबू अबू हाणे अबू बकर सिद्दीक नबी साईं जो सहुरो उमर साईं नबी साईं जो सहुरो सुभान अल्लाह उस्मान नबी साईं जो न्याणू अली मुर्तजा नबी साईं जो न्याणू सुभान अल्लाह न्याणा भई पुट जी जगह ते ऐं सहुरा भई अबे जी जगह सुभान अल्लाह उन्हनि बिन जो शान मथे थियो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो वजीरान फिस समाए फजिब्राइल अलैहिस्सलाम व मीकाइल अलैहिस्सलाम आसमान में मुजा ब वजीरन एकड़ो मीकाइल बियो जो सो जिब्राइल बियो मीकाइल ऐं वजीरान फिल अर्ज जमीन ते मुजा ब वजीरन सुभान अल्लाह अबू बकर व उमर एकड़ो अबू बकर बियो उमर सुभान अल्लाह एकड़ो अबू बकर बियो उमर नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने इए भी फरमायो मोजी उम्मत में अबू बकर ऐं उमर इए जी कन ऐं अखियूं सुभान अल्लाह भी हदीस में नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम फरमायो इक़तदू बिल लज़ीन मिन बादी इक़तदू बिल लज़ीन मिन बादी फ अबू बकर व उमर मुखा पोइ जेकॾहिं तव्हां खे ताबेदारी करणी आहे त अबू बकर ऐं उमर जी करियो सुभान अल्लाह इन्हनि ॿिनि जो शान मथे हाणे इन्हनि ॿिनि मां वरी शान अबू बकर सिद्दीक़ जो मथे सुभान अल्लाह उमर साईं मां आई अबू बकर मां शान अबू बकर जो मथे सवाल का मसली तरतीब अची वई हाणे अबू बकर जो शान उमर साईं खां बि मथे साईं कीअं जंग तबूक जो टाइम आयो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम चदे जो ऐलान कयो अबू बकर सिद्दीक़ वियो घरां मेड़े सेड़े सभु सामान खई उमर फारूक जेको वियो घरां अधु सामान खई अधु छॾी अचे भी समझ में करने शान अचे वो समझ वो अधु बचे मिला छड़े पियो ही मेड़े सेड़े सब खड़े पियो हां सही खड़िया खड़ियो अबू बकर छा छड़े आयो की सही सब खड़ी आयो सुभान अल्लाह साईं उमर के छा पे उमर छा खड़ी आयो उमर के छा पे जो छा खड़ी आयो आई अबू बकर के जो छा छड़े आयो
लफ्ज़ लफ्ज़ तो लफ्ज़न में वज़न केतिरो आहे। अम्मा आयशा सिद्दीक़ा दी चवे ओढ़ो अबू बकर बाबू अबू बकर सामान ॾेई आयो वरी भित खे हथ पियो वञे। अम्मा आयशा चई बाबा छा थो करी? चई नबी साईं चंदो घुरियो। चई बाबा जेको हो सो सभु ॾेई आया हाणे तोते बयार कहिड़ी आहे? चई हिते सुई हई में ॻोल्हियां त जेको खे मुजाहिद जे कम में अची वञे। किताबनि में अचे थो तफ़सीर अज़ीज़ वारे लिखियो त उहा सुई ॻोल्ही चंदे में जमा करे आयो वरी आयो राति जो जंगे तबूक वॾी जंग हुई। इन में जेको तो मुसलमान ने तमामु घणो ख़र्च थियो इन जे नबी साईं जन जेको तो बाक़ाइदे हज़रत उस्मान बि गंज जेको तो चंदो ॾिनो। अबू बकर सिद्दीक़ राति जो सुम्हे पियो पासा वराए पियो निंड सुकून जी न पियो करे निंड सुकून जी न पियो करे। मां शादी थी बाबा छो परेशानी? चई साईं चंदो घुरियो। चई बाबा जेको हो सो ॾेई आयो हाणे कहिड़ी मया? चई जेके जिस्म जे मथां कपिड़ा पिया न इहे तमामु जेको क़ीमती जिस्म जे मथां कपिड़ा पिया सुबुह थिए त मदीने जी बाज़ार में विकिणी करे पैसा जेको तो चंदे में जमा करे। अबू बकर सिद्दीक़ जेको सो जेॾी महिल सुबुह थियो 32 दरहमनि में जेको सो कपिड़ा खपाए करे ॿोरीअ जो लिबास पातई। अण सुबियल ॿोरी खजीअ जा कंडा लॻाईंसि खजी जा कंडा लॻाए करे आयो चंदे में जमा करे पैसा हेॾां वरी जिब्राइल ॿोरीअ जो लिबास पाए आयो ऐं तफ़सीर अज़ीज़ वारे लिखो थो उनखे खजी जा कंडा लॻा पिया। नबी सुने सलाम जो अबू बकर की गाल समझ में आई कपड़ा खपाए पैसा चंदे में जमा कराई जिब्राइल तू छो लिबास पाए आयो आई? जी अबू बकर की गाल अल्लाह रब्बुल आलमीन के एड़ी बढ़िया अबू बकर की गाल अल्लाह रब्बुल आलमीन के जो अल्लाह रब्बुल आलमीन फरमायो जिब्राइल तू तो अबू बकर की सुन्नत के जिंदा कर पर 70,000 मलाइका जेके तुझे गुस्ल का पियो तुझे कतरन मां जेके पैदा थींदा आहिनि जेके बैतुल मामूर में इबादत करे नबी साईं जे रोज़े जे मथां दुरूद ऐं सलाम पढ़ंदा आहिनि उन्हनि सभिनी खे हुकुम कर त अबू बकर जी सुन्नत जिंदा करे बोरी जो लिबास पाए। उन्हनि मथे दुनियार आसमान ते 70,000 मलाइका जेके उन्हनि खे बि बोरी जो लिबास पियो खजी जा कंडा लॻा पिया अबू बकर जी सुन्नत खे जिंदा पिया कनि ऐं अल्लाह रब्बुल आलमीन हुकुम फरमायो आहे त अबू बकर सिद्दीक़ के मुंहिंजा सलाम ॾे। अल्लाह रब्बुल आलमीन चयो अबू बकर के मुंहिंजा सलाम ॾे ऐं अबू बकर सिद्दीक़ के चयो त छा इन हाल में मूं अल्लाह खां राज़ी आहीं? छा इन हाल में मूं अल्लाह खां राज़ी आहीं? पाण चवंदा आहियूं त अल्लाह राज़ी थिए पाण छा चवंदा आहियूं अल्लाह राज़ी थिए ऐं अल्लाह रब्बुल आलमीन छा पियो चवे त अबू बकर राज़ी थिए। अल्लाह रब्बुल आलमीन चवे थो त अबू बकर खे सलाम ॾे ऐं पुछी त इन हाल में मूं अल्लाह खां राज़ी आहीं? नबी सोने सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन मां अबू बकर सिद्दीक़ जो अल्लाह रब्बुल आलमीन तुंहिंजा सलाम मोकिलिया अबू बकर सिद्दीक़ जे अखियुनि मां ज़ारो क़तार पाणी वहे पियो। जी साईं खुशीअ में जेको तो पाणी अखियुनि मां बीहे ई कोन थो छा अल्लाह रब्बुल आलमीन मुंहिंजो नालो वठी सलाम मोकिलिया? नबी सुने सलाम फरमायो अबू बकर जिब्राइल आयो आहे तू वेठो आहे तो जहिड़ो लिबास पायो आहे तुंहिंजी सुन्नत जिंदा कई 70,000 मलाइका सुन्नत जिंदा कई आहे ऐं चवे थो इन हाल में मूं अल्लाह खां राज़ी आहीं? अबू बकर चयो इन्नहु अलीमुम बिज़ाति सुदूर दिल जे राज़नि खे ॼाणण वारो अल्लाह रब्बुल आलमीन आहे मुंहिंजे दिल जे राज़ खे अल्लाह बहितर ॼाणे थो। ही त अबू बकर जे जिस्म जी आहे कपिड़ा आहिनि पर जेकर अबू बकर जे जिस्म जी चमड़ी बि लही जेको सो अल्लाह जे रस्ते में क़बूल थी वञे तॾहिं अबू बकर अल्लाह जाए अबू बकर जो मकाम। अम्मा आयशा सिद्दीक़ा तय्यबा ताहिरा मरियम इस्लाम वेठी आहे नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अम्मा आयशा जे हज मुबारक में जेको थोरो आराम फरमाइनि ऐं मथे अम्मा आयशा ने हारे करे सितारनि ॾे चवे थी साईं हिननि सितारनि जे बराबरि बि कंहिंजूं नेकियूं आहिनि आसमान जे सितारनि जे बराबरि बि कंहिंजूं नेकियूं आहिनि त नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमायो हसनात उमर कनुजूम समाए आयशा अब उमर फारूक जो नेकियूं आसमान जे सितारे जे बराबरि उमर फारूक जो नेकियूं आसमान जे सितारे जे बराबरि। अम्मा आयशा चई साईं पोइ बाबू अबू बकर साईं पोइ बाबू अबू बकर तुंहिंजो पीउ अबू बकर जी हिकिड़ी गार वारी नेकी उमर जे सॼी ज़िंदगी जूं नेकियूं अबू बकर जे उन गार वारी नेकीअ जो मुक़ाबिलो नथियूं करे। उमर जी ज़िंदगी जूं नेकियूं अबू बकर जी हिकिड़ी गार वारी नेकी पर उमर जूं नेकियूं जेके अबू बकर जी उन नेकी जे मुक़ाबिले नथियूं करे सघनि। अञा सम्झाया न नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम हिन दुनिया में वञनि पिया जेॾी महिल वञनि पिया कमो पे 1.25 लाख साहबा सभु रोइनि पिया को कुंड में पियो रोए को मस्जिद में रोए पियो को हुजर पियो रोए को किथे पियो रोए को किथे रोए पियो को बि नथो अमल करे सघे त छा करे
उमर फारूक तलवार खणी वठो बीठो आहे, जेको बि चवंदो नबी हिन दुनिया मां वियो हुनजी सिसी लाहे छॾींदुसि, जेको बि चवंदो नबी हिन दुनिया मां वियो आहे हुनजी सिसी लाहे छॾींदुसि। अबू बकर सिद्दीक़ मैदान सुनह जे इलाइक़े ते हो, उनखे ख़बर पई तगड़ो तगड़ो जेॾी महिल आयो अम्मा आशा जे हुजरे में हो, नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम आख़िरी टाइम अम्मा आशा जे हुजरे में हो। अम्मा आशा अबू बकर जी न्याणी हुई, पर्दे जो सिस्टम कोन हो, बाक़ी सभु साहबा ॿाहिरि हुआ। अबू बकर सिद्दीक़ बिना मोकिलण जे अंदरि वियो, जो पर्दो हो ई कोन, हुन जेको त न्याणो हो, हुन जेका त न्याणी हुई, सिधो अंदरि वियो, मुंहुं मुबारक तां पर्दो मुबारक लाहे करे निराण मुबारक ते चुमी ॾेई करे फरमायूं तिरबत हय्य व मय्यता, साईं तव्हांजो अचण बि मुबारक हो, तव्हांजो हिन दुनिया मां वञण बि मुबारक हो। हाणे जेको सो अबू बकर सिद्दीक़ ॿाहिरि आयो, ॿाहिरि अची सवाल के साहबा खे ख़ुतबो ॾिनो, वमा मुहम्मदुन इल्ला रसूल क़द खलत मिन क़ब्लिहि रुसूल अफ इम्मा अव क़ुतिलन क़लबतुम अला अयकाबिकुम। जेॾी महिल इहा आयत पढ़ियो उमर फारूक जे हथनि मां तलवार छॾाए जी, मूंखे ख़बर ई कान पई आयत त सम्झा अॼु जहिड़ी नाज़िल थी आहे, छा कजे हाणे कमो पंहिंजे सवाल के साहबा सभु परेशान, छा कजे कीअं बंदोबस्त कजे। अबू बकर सिद्दीक़ जो साईं जन इहो हुकुम फरमायो हो त नबी को बि वफ़ा न करे वञे त हुनजा कपिड़ा कोन लाहिबा, कपिड़नि सूदो गुस्ल ॾिबो आहे, केरु बि बयानु करे। अबू बकर सिद्दीक़ बज़ल कुव्वत किताब अरबी जे अंदरि मखदूम मोहम्मद हाशिम ठट्टी रहमतुल्लाह अलैह जो जंहिं इहा तहक़ीक़ात करे न शइ वज़ाहत लिखी आहे, त उन किताब जे अंदरि इहे अल्फाज़ लिखियल आहिनि त साईं जन फरमायो त अबू बकर सिद्दीक़ चयो त कपिड़नि सूदो गुस्ल ॾिबो आहे, कपिड़ा लाहिबा कोन नबीअ जा, ऐं गुस्ल वेझा माइट ॾियनि, अली सौटा अब्बास चाचो आहे, वेझा माइट ॾियनि, वेझा गुस्ल ॾियनि। उन खां पोइ नबी जंहिं जॻह ते हिन दुनिया मां वेंदो आहे, रेलत कंदो आहे, उन जॻह ते नबीअ खे दफ़न कबो आहे, उहो कुलेगा थी केरु थींदो, दुनिया चवंदी न कुलेगा थी कोन थिए। अबू बकर सिद्दीक़ बयान कयो नबी जंहिं जॻह ते रेलत कंदो आहे, हिन दुनिया मां वेंदो आहे, उन जॻह ते दफ़न कबो। हाणे उन जॻह ते दफ़न कबो त कुलेगा थी थियण जो आहे न। उन खां बाद में अम्मा आशा जो हुजरो, हाणे जॾहिं कुलेगा थी थियणो कोन्हे, ऐं जेको सो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिस्म अतर खे ॿाहिरि कढणो कोन्हे को, त हाणे जॾहिं ॿाहिरि कढणो कोन्हे को त पोइ जेको त अम्मा आशा जो हुजरो नंढो, उन में कबो बि सवाल के साहब हिकिड़ी जॻह ते ठही सघंदा। इहा शइ अबू बकर सिद्दीक़ सम्झाई, छा सम्झाई? अबू बकर सिद्दीक़ इहा शइ सम्झाई त जेको नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी इहा वसियत कई हुई त पहिरीं ॾींहुं गुस्ल कफ़न खां पोइ मुंहिंजो हुजरो ख़ाली करे वञो, पहिरें ॾींहुं जिब्राइल मलाइकनि जी जमात वठी ईंदो, मीकाइल जमात वठी ईंदो मलाइकनि जी, इसराफील वठी ईंदो मलाइकनि जी जमात, इज़राइल मलाइकनि जी जमात वठी ईंदो, पहिरियों ॾींहुं उहे मुंहिंजी जनाज़े नमाज़ अदा कंदा। असां वटि जनाज़े नमाज़ थोरी कोन आहे जो मग़फ़िरत लाइ दुआ घुरबी आहे, नबी हयातुल नबी आहे, इमामत नबीअ जी आहे, नबी हिन दुनिया मां वियो आहे, असांजे साम्हूं हयातुल नबी आहे, रोज़े अतर जे अंदरि हयात नबी आहे। हाँ नबी साईं जे साम्हूं इमामत केरु कंदो, कंहिंखे बि कोन्हे, सभु आया सिफ़ूं ॿधूं, सिफ़ूं ॿधी करे दुरूद ऐं सलाम पढ़ियूं, नबी साईं जे मथां इहा जॻह जनाज़े नमाज़ थी वई। पहिरियों ॾींहुं ख़ाली थी वियो, मलाइक पढ़ी विया, वरी ॿिए ॾींहुं इहो हुकुम थियो त ॿाहिरि बैत जा मर्द ऐं औरतूं ॿार उहे जनाज़े नमाज़ पढ़ंदा, दुरूद सलाम पढ़ंदा, उहे ख़ाली कंदा। टे ॾींहं तव्हां साहबा टोला टोला थी करे दुरूद सलाम पढ़ी करे निमाज़ अदा करे तव्हां निकिरी वञो, पोइ नबी साईं खे 3 ॾींहंनि खां पोइ दफ़न कयो। कुलेगा न कोन थिया, जनाज़े नमाज़ पढ़ियो कोन, ईअं कोन कयूं, केॾा मोहम्मद में जो केॾा टंडो रहे अल्लाह जा माना। हज़रत अली मुर्तज़ा रज़ी अल्लाह ताला अन्हु नहजुल बलाग किताब आहे, हज़रत अली साईं जे ख़ुद जो किताब आहे। हज़रत अली मुर्तज़ा अबू बकर सिद्दीक़ जे शान में अल्फाज़ जेके फरमाया उहे सोन जे पाणीअ सां लिखण जे बराबरि। हज़रत अली साईं जो फरमाए अफ़ज़लुल उम्मत बादल अंबिया, अफ़ज़लुल उम्मत बादल अंबिया, उम्मत में सब खां वधीक अफ़ज़ल तरीन इंसान आहे नबीअ खां पोइ, कंहिंखां पोइ? नबीअ खां पोइ अफ़ज़ल तरीन इंसान आहे अबू बकर, उहो जेको अबू बकर आहे। सुभान अल्लाह। अली मुर्तज़ा इहे सिर्फ़ अल्फाज़ न चई, इहे करे ॾेखारी। हज़रत अली साईं वारा 4 भाउर, घणा अथई? 4, तालिब, जाफ़र तैयार, अकील, अली मुर्तज़ा। जाफ़र तैयार जंग में जंहिं महिल शहीद थी वियो, उनजी घरवारी बीबी अस्मा बिन्त उमैस 4 महीना 10 ॾींहं जंहिं महिल अदद पूरो कई, हज़रत अली साईं पंहिंजी भाॼाई जो निकाह अबू बकर सिद्दीक़ अदा कयो। जे अफ़ज़ल न सम्झिया त शादी कराए न,
हाँ जी अफजल न समझे ना हाल शादी कराए उन खां बाद में वरी इमाम बाकर इमाम ज़ैनुल आबिदीन जो पुट इमाम बाकर इमाम ज़ैनुल आबिदीन जो पुट जेके पंजू इमाम सरीदा हाँ जी इन शादी कई अबू बकर जे खानदान में अफजल न हुजा त कीअं कंदा हाँ इमाम बाकर जी घरवारी बीबी उमे फरवा बीबी उमे फरवा उहा न्याणी आहे अस्मा जी अस्मा धी आहे अब्दुर्रहमान जी अब्दुर्रहमान पुट्टा अबू बकर सिद्दीक़ जो सुभान अल्लाह वरी बीबी उमे फरवा इहा धी आहे कासिम जी कासिम पुट्टा मोहम्मद जो मोहम्मद पुट्टा अबू बकर सिद्दीक़ जो सुभान अल्लाह इमाम जाफर सादिक जाओ इन्हनि मां छहों इमाम जाफर सादिक हाणे इमाम जाफर सादिक जो जेको थियो नानू अबू बकर जो पोटो इमाम जाफर सादिक जी जेका नानी अबू बकर जी पोटी रगो अली मुर्तज़ा अफजल न समझो पर बाकी जेके इमाम सबूर आया उन्हनि मां अबू बकर जे खानदान खे अफजल समझो जो उन्हनि मां जेको तो शादियूं कयूं एतिरे क़दुरु जो अम्मा जन्नत ख़ातून जो जेॾी महिल जनाज़ो मुबारक आयो बीबी अस्मा बिनत उमैस इन जेको गुस्ल कफन ॾिनो ऐं अम्मा जन्नत ख़ातून वसियत कई हुई त जेको सो मुंहिंजो जनाज़ो राति जो खणिजो मुंहिंजे जनाज़े मथां वॾी चादर विझी छॾिजो बत्ती में न खणिजो वॾो आम ऐलान में न कजो इन जे करे जो मथां केरु चवे त नबी साईं जी न्याणी जो कद हेतिरो हो तव्हां जन्नत ख़ातून इहो बर्दाश्त करण जे लाइ तयारु जनाज़ो जेॾी महिल शहर शुरू थियो इन खां पहिरीं हिकिड़ी ॻाल्हि ॿी बि तव्हांखे सम्झायां नबी सोनो सलाह जो आया अम्मा जन्नत ख़ातून जे घर अम्मा जन्नत ख़ातून वेठी आहे चई अमड़ हाणे हलो त हलो पंहिंजे घर अम्मा आशा तोखे सॾे पई ॿियूं जेके ॿिया माण्हू तोखे यादि बियूं कनि जी बाबा तव्हां जेॾी महिल मुंहिंजो अलीअ सां निकाह करायो हो तेॾी महिल मूंखे भाकुर पाए करे मुंहिंजो जेको सो मुंहुं मुबारक पंहिंजे सीने सां लॻाए करे तव्हां मूंखे इहा नसीहत कई हुई त फातिमा ज़हरा हाणे तुंहिंजे मथां हक़ मुंहिंजो कोन्हे अली मुर्तज़ा जो तुंहिंजो मुड़ुसु बाबा तूं वठण त मूंखे ज़रूरु आयो हुई पर अली आहे कोन हुन खां मुंहिंजी इजाज़त वरितल आहे इंतज़ार कर वे इंतज़ार कर वे अली अचे मोकल वठो हलंदा एतिरे में अली मुर्तज़ा आयो ये ॾे ख़बर ख़ुशबू बि अचे साईं जन आया छा ख़ुशबू बि अचे छा साईं जन आया छा अली मुर्तज़ा खे अम्मा जन्नत ख़ातून चयो हा बाबा आयो आहे कमरे जे अंदरि वेठो आहे कमरे जे महिल रोशनी लॻी पई आहे नबी सोने सलाह जे चहिरे अनवर जे करे रोशनी लॻी पई साईं तव्हां इंतज़ार में वेठा आहियो जे अम्मा जन्नत ख़ातून खे वठण आयो तव्हांजी इजाज़त मिले त वञो ॿाहिरि जे मां निकिरनि पिया त अम्मा जन्नत ख़ातून अली मुर्तज़ा खे चवे पई त अॻियां बाबो हले पोयां जन्नत ख़ातून हलां मुंहिंजे पोयां अली मुर्तज़ा तव्हां अचो सुभान अल्लाह अॻियां बाबे जो कदम हुजे उन कदम जे मथां फातिमा ज़हरा जो कदम हुजे उन जे मथां अली मुर्तज़ा जो कदम हुजे सुभान अल्लाह माना ज़मीन में मुझे कदम के न ॾिसे आसमान में मुझे कदम के न ॾिसे क़यामत ताईं या शे बर्दाश्त करण जे लाइ तयार न आहियां त न ज़मीन मुझे कदम के ॾिसे न आसमान मुझे कदम के ॾिसे त ईअं चादर मुझे मथां विझी वञे त मथां के ॾिसण वारो चए त नबी साईं जे न्याणी जो कद हेतिरो इहा शइ बर्दाश्त करण जे लाइ सुभान अल्लाह क़यामत जो ॾींहुं थींदो नबी सोने सलाह फरमायो अर्श अज़ीम तां ऐलान थींदो नबियो वलियो कुतुबो अबदालो दुनिया जा इंसानों पंहिंजूं नज़रूं हेठ करियो नबी जी न्याणी फातिमा ज़हरा जन्नत में सुभान अल्लाह ऐसी पर्देदार औरत बेशक वधी ॻाल्हि सम्झी ॾिनो वधीक वधाए त नथो वञा टाइम टाइम मुख़्तसर हां एतिरी पर्देदार औरत जेॾी महिल जनाज़ो अचे पियो अबू बकर सिद्दीक़ मौजूद आहे उमर फारूक मौजूद आहे ॿिया सहाबी सभु मौजूद आहिनि अबू बकर चवे थो अली मुर्तज़ा खे साईं नमाज़ पढ़ाई तव्हांजी घरवारी आहे चई न कॾहिं बि न बेशक नबी सोने सलाह जे अल्फाज़ चया हुआ मुझे कन ते मौजूद आहिनि जो नबी सोने सलाह फरमायो जे क़ौम में अबू बकर मौजूद हुजे उन जे हूंदे ॿिए खे मुसनद भेण जो हक़ ई कोन्हे अबू बकर जन्नत ख़ातून जो जनाज़ो सुभान अल्लाह हिकिड़ी ॻाल्हि ख़तम बयान में ख़तम मौजूद ॾिठो आहे इन जे करे जेको इंसान ज़िंदगी रही इंशाअल्लाह मुरू अबा बकर फलियुसल्ली बिन्नास नबी साईं जो हाल आया था नबी साईं जी मौजूदगी में
नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जिन माला तबीयत नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम सां हुई नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम के जे माल बिलाल जो सलात व सला नमाज जो टाइम थी हुआ नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया मरु अबू बकर फली वसल्ली बिन्नास अबू बकर के चो माण्हुनि खे नमाज पढ़ाए सुभान अल्लाह अमा शाह जो इन्नहु रकीकुन कल्ब साईं मुंहिंजो अबो नरम दिल जो आहे माण्हुनि जे साम्हूं मुसल ते तव्हांखे न ॾिसंदो पीउ कोन सघंदो अमा शाह उहा शइ में सोची न त पोयां जेके मुनाफ़िक़ ऐं मुशरिक पैदा थींदा से चवंदा नबी साईं जे हूं ते मुसल ते कब्ज़ो कयो इन जे करे नबी साईं खां पकी बि ॻाल्हि कराए त साईं मुंहिंजो अबो नरम दिल जो आहे मुसल ते कीअं जेको थो पी सघंदो तव्हांखे न ॾिसंदो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने फरमाया मुरु अबू बकर फली वसल्ली बिन्नास अबू बकर के चो माण्हुनि खे नमाज़ पढ़ाए अल्लाह में न ॻाल्हि में राज़ी आहे मोहम्मद रसूलुल्लाह में न ॻाल्हि में राज़ी आहे बाक़ी मोमिन सहाबा में न ॻाल्हि में राज़ी आहिनि त अबू बकर खां सवाइ ॿियो केरु मुसल ते न बीहे पर हिकिड़ी नमाज़ जेका अबू बकर सां गॾु साईं जन पढ़ी जंहिंमां असां बि तॾहिं वरितोसीं अरबीअ जे अंदरि कानून मटियल आहे ॿियनि ॿोलियुनि खां सिंधी अंग्रेजी फारसी कहिड़ी बि ॿोली तो पढ़ंदो उन में अरबीअ में कानून मटियल कीअं ॿियनि सभिनी में वाहिद माना हिकिड़ो ॿ माना जमय ईअं न सही अरबीअ में ईअं कोन्हे अरबीअ में वाहिद माना हिकिड़ो इसनैन माना ॿ जमय माना टे साईं भई ईअं न वाहिद माना हिकिड़ो इसनैन माना ॿ ऐं जमय माना टे हाणे जमायत कहिड़ी आहे जमायत न पोइ टे माण्हू हुजनि त पोइ जमायत करियूं हाणे ॿिनि ॼणनि जी ॿोली जमायत पिया कनि ॿिनि ॼणनि जी ॿोली जमायत पिया कनि जॾहिं अरबीअ में मुहावरो आहे त टे ॼणा जमायत कंदा हाणे ॿिनि ॼणनि जमायत कई ते इहा जमायत नबी साईं असांखे अबू बकर जे सदके जेका असांखे मिली सुभान अल्लाह कीअं असांखे मिली जो नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम में तबियत दुरुस्ती किताबनि में ईंदो आहे त हज़रत अली साईं ऐं हज़रत अब्बास जी टेक ते साईं जन आया मां शादी फरमाए नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जे पेर जो आंगूठो ज़मीन ते कहिड़ो पे माना एतिरो पेर खोलण जी ताक़त कयो जमा मसलो में अंदर आया जा खुशबू सॼो मुल्क थी वियो साहबा जेको तो पंहिंजूं सफ़ूं टोड़ियूं करियूं विच मां जॻहि चरियूं नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अॻिते आयो अबू बकर बि खुशबू महसूस कई ईअं जेको तो मुसलो छॾे करे पोइते हटिया पोइते हटण जे माना नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम अबू बकर न ऐं तोखे बिहारण आयो आहियां ऐं तोखे लहण कोन आयो तोखे बिहारण आयो आहियां पर अबू बकर सिद्दीक़ मुसलो छॾे चुको कदम पोइते थी चुको जे ॿ जमायत में बिया न सही हिकिड़ो कदम पोइते ॿ कदम पोइते करे बिला इमाम अॻियां नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम ने बाज़ार जो कोले दा तरक कर बिहारे मुसले ते नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जी पासे में अबू बकर सिद्दीक़ बैठो जंहिं जगह ते तिलावत अबू बकर छॾी उन जगह ता नबी सल्लल्लाहु अलैहि वसल्लम तिलावत शुरू सुभान अल्लाह नबी साईं इमामत कराई अबू बकर जी अबू बकर ने इमामत की बाकी साहबा जी सुभान अल्लाह इन जे करे अबू बकर सिद्दीक़ सभनी साहबा का आला अफजल व दावाना अनिल हम्दुलिल्लाहि रब्बिल आलमीन जिन सुन्नत पढ़ियो